शादी के बाद का हुई? पहले तो कुछ दिन बाहबा हुई, ओकरा बाद में जिंदगी तबाह हुई। बताई शादी के दिने तो सब कोई खा के चल जी पूरी तरकारी बुनिया, ओकरा बाद आदमी देखेला असली दुनिया। आ पूरा जीवन बजावे के पड़ेला बिना सुर ताल के हारमोनियम। अरे जेपी जी बहुत रिसर्च कैले बड़ा तू। बहुत रिसर्च कैले बनी, एकरा पीछे अपन माथा खर्च कैले बनी। जानता नहीं पाखी जी भैया बुझ जाई कि बियाह के बाद मारो के बांस तो उखड़ जाला, लेकिन बियाह के बाद जो आदमी के जीवन में बांस होला वो 12 मास खातिर डाउनलोड हो जाला। आदमी के जीवन बुझ जाई कि लेटरिन के कम्बोर्ड हो जाला। यही से हम का कैले बनी भैया, नासा में जाके शादीशुदा आदमी के चिन्हे के परिभाषा खोज के लिए। नासा अमेरिका वाला नासा का भैया अब नासा में जाए खातिर अमेरिका जाके पड़ी। बरहम बाबा लेके जाई आ टाटी में से चिलम निकाल के 2 फूक मारी एकदम नासा में प्रवेश कर जाए। ए भाई हमरो शादी ब्याह हो गइल बा, तनी नासा में जाके कौन परिभाषा बताओ ना। अभी रुक के बताओ तनी भैया। सुनी, जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा। अगर जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा तब बुझ जाए कि वो आदमी के शादी हो गई। सही बात। एक नंबर। दुख दर्द के संग बा, दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा। दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा, बेबस और लाचार बा पत्नी के शिकार बा। रोटी के जगह पर बेलना खैले बा, रोटी के जगह पर बेलना खैले बा, भोरे भोरे मुंह पर बारे बजैले बा। तब बुझ जा तू इंसान टटके बियाह कैले। चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे, चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे। मुरझाइल मन मायूस रहता पटीदार देख के खुश रहता। जेकर मुरझाइल मन मायूस रहता पटीदार देख के खुश रहता। कपार पर हाथ धैले बा, कपार पर हाथ धैले बा, हमेशा खुद खुशी के मूड बनैले बा। तो बुझ जा कि इंसान टटके बियाह कैले। रिसर्च तो पहले बड़े भाई सही कैले बनी। एक नंबर। अरे बाप रे बाप, तनी देखो त इनकर कहल आई तो खड़ा कर देलन अपना दुख के ताजमहल। पहले बारू तो ना कहीं ए दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला, दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला। आ केहू के घर के पतोह बनो इतना आसान ना होला। एकदम सही, एकदम सही प्रीति। अपना सपना के मार देवे के पड़ेला, अपना सपना के मार देवे के पड़ेला। और सबकर नफरत झेल के भी सबका से प्यार करे के पड़ेला। सास के सामने उदास रहो, देवर के सामने नेवर रहो, भसुर से लजाए के बा। और सबके खाना खइला के बाद खाना खाए के बा। एकदम सही। दिने पर दिन दुख नया होला कबो पुरान ना होला, दिने पे दिन दुख नया होला कबो पुरान ना होला। और केहू के घर के पतोह बनल इतना आसान ना होला। अरे बाप रे तू तो एकदम ललकार देले बाड़ू। हाँ लेकिन देखा था मामला तनी गंभीर हो गई बाटे। अभी पीटे घरवा में ले जाके। ए कलूची तनी गरमाइल माहौल के ठंडा करी महाराज। अपन उ मलकिनिया वाला गाना सुनाई ना। जी जरूर। हाँ तनी माहौल रोमांटिक हो जाई। ये लोग के झगड़ा देख के तो हमारे कहीं लाइन आवता है कि भाई ज्यादा बका बका बोलब तो शो के बाद तारा कलछू से पिटा रहुआ मलकिनी जी ऐसे खिसियाई तो ठीक लागी ना खिसियाल बन तनी मनाई रवा गीत गा के। हम चाहत नहीं एकदम सही। हाथना मांगे डिमांड भाई, हाथना मांगे डिमांड। हम चाहत नहीं कि रहुआ आई तनी भाई रहुआ हेजा आई हम गावत तनी रहुआ तनी मैंने अपना मेहरा साथ सुनर लागेलू ए धनिया सुनर लागेलू, सुनर लागेलू ए धनिया सुनर लागेलू। माथु प फिल्मिया तनी एक्शन करी चुनर ताई। हां माथु प धरेलू जब चुनर ए धनिया सुनर लागेलू। और सुन भाई बड़ की कल छुल लेके भाज तो करिया फरा चुनर लागेलू। आवाज आवता हाँ कितनो कुछ कही हमारा दिल से हम देखे नहीं तो तू छुछुनर लगा। ए जेठी बदमाश क्या करे आदत बा जड़ी के छुदरी हम का सुधरी। लेकिन यही से पूछे के मन करेला। बोल दो दे ना उड़ा दे। एगो बात कही जहाँ ज्यादा झगड़ा होला मुझे सबसे ज्यादा प्रेम होला। तब बात के बुझाई अरे वालों में प्रेम बा बहुत ज्यादा। और जहाँ ज्यादा प्रेम होला समझो जा खाली दिखावा के प्रेम बा। तो दोनों लोग में बहुत प्रेम बा और वो तनी कम किस्सा ही हमारा प्रेम। चली रवा कहनी तो आज के बाद से हम इनका से झगड़ा ना करे, लेकिन एगो रवा से डिमांड बा। बोले तो कहे एगो काम करी ना, हमरा बड़ा हीरोइन बने के मन करता। रवा अपना गाना में एगो काम करा ली ना हमरा। ए तनी दूरे रह दूरे रह। यहाँ का कोनो ऐसा मशीन बा कहने से चुराई डाला है ना तो हीरोइन निकली। देखो तनी कलू जी ये आदमी आज तक ले अपना जीवन में ना कुछ कैले बारे और ना ही हमरे के कुछ करे दी है। अरे देखो पहले जौन करत रहू जाके देखो
किचन में सब्जी जर गए करे तारी जन करिए बड़ू तो देखो कर हीरोइन बनी है। सारा घर में हम ये पढ़े आइले बानी जानता नहीं कलू जी हमरा ये जीवन में कहियो हीरोइन बने के लिखले नहीं थे। हमार सपना तो सपने रह जाई। सब्जी चला चला ना तो ये जीवन में नहीं लिखल तो अगला जन्म में आदमी तो भोजपुरी तब नहीं अगले जन्म में हाथी 4 गो रिजर्व बा। कौन अगुआ तार बियाह करेले रही हैं? इनकरे मौसा रहस पहले अगुआ के धर धरी आई हइसे आवत के बुझावा देखो हम गाना बोले रही ऐसे खिसिया मेरा को हां कि गज बेटा रामा कोइले आ गज बेटा रामा कोइले बाड़ू मलकिनी हो अरे की दाली में नीमक डललू दाली में नीमक डललू आ सब्जी में चीनी हो दाली में तो ऐसा को मेहराब के जाए तो बियाह हो गइल बा अब जीवन निभावे के बा इनका साथ निभा अरे वाह कल्लू जी। हेलो हाँ के 15 रुपया ओकरा के देवे के बा। हाँ 15 रुपया दे दे।